रायगढ़ जिला के तहत में पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत कोड़ातराई में संकल्प भारत विकसित भारत यात्रा के शिविर के आगाज में जनहित में केंद्र सरकार के गारंटी योजना के गोठ ला मेरी कहानी मेरी जुबानी के तहत में ग्रामीण मन घलो बतइन हे, जहां संकल्प यात्रा विकसित भारत यात्रा शिविर के ठौर स्थल में केंद्र सरकार के योजना के जनहित गोठ ला मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में ग्रामीण जन मन अपन अपन व्यथा ला मंच के माध्यम ले घलो साझा करिन हे। भारत सरकार जन कल्याणकारी योजना के विकास के गाथा लेकर के अब गांव स्तर में केंद्र सरकार की योजना ला प्रदर्शित करत हवय, जहां विकसित भारत अभियान के तहत में ग्राम पंचायत में विभिन्न विभाग स्टॉल के पंजीयन के संस्था द्वारा पंजीयन कराए जात हे और जन कार्य मुहिम ला ग्रामीण जन ला अवगत कराए जात हे, जहां केंद्र सरकार के गारंटी योजना के लाभ ला हर कोई ले सके। जहां ग्राम स्तर में आज विकसित भारत अभियान के तहत हर समूचे ब्लॉक के ग्राम में आज चलित मान हवय, जहां विकसित भारत योजना के कार्यक्रम के दौरान में पुसौर विकासखंड के सबो ब्लॉक के गांव में चलित मान हवे, जहां प्रतिदिन विकसित भारत अभियान के तहत म कर्मचारी अधिकारी मन घलो अपन अपन भूमिका ल अदा करत हें, जहां प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला गैस योजना, आयुष्मान भारत, महिला बाल विकास, फसल बीमा योजना जैसे अहम मुद्दा लेकर के जनहित में परोसा जात हे, जहां विकसित भारत केंद्र सरकार की योजना हर आज जनहित में अवगत घलो होवत हे। केंद्र सरकार की योजना, मोदी सरकार के गारंटी, जनहित विकास कार्य के गाथा ला आज मंच के माध्यम ले ग्रामीण घलो साझा करत हें, जहां विकसित भारत अभियान के संकल्प यात्रा के आगाज हर आज कोड़ातराई में चलितमान रहिसे। संगे साथ नइ हे कोनो, कइसे आहूं बइहा। रस्ता मोर देखत रहिबे, लेगे आहूं मैं हा। जोरे जोरे जाबो संगे दोनों झन बइहा। कुकरा पांख खोंच लेबे खोपा म तैं हा। सादा धोती तैं पहिरबे, लाल लुगरा मैं हा। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिहा गाना। दोनों झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिहा गाना। दोनों झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो जी, गा के बस्तरिहा गाना। नाच लेबो, संग संग नाच लेबो, चल ना ये साल मा। करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा। संग संग नाच लेबो, संग संग नाच लेबो, चल ना ये साल मा। करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा। बताओ कि आज ग्राम पंचायत कोड़ातराई में विकसित भारत संकल्प यात्रा अभियान और शिविर के माध्यम से यहाँ जो कार्यक्रम आयोजित किया गया, तो बता कि प्रधानमंत्री के योजना और आज के कार्यक्रम के बारे में। आज ग्राम पंचायत कोड़ातराई में विकसित भारत संकल्प यात्रा झारमुड़ा पंचायत और कोड़ातराई पंचायत दोनों मिलकर संयुक्त कार्यक्रम हुआ, जिसमें केंद्र सरकार के सभी योजनाएं संबंधित जानकारी उपस्थित जनता नागरिकों को दिया गया। और जो भी केंद्र सरकार से योजना संचालित है, वो जमीन स्तर पर बढ़िया। 14 नवंबर से झारखंड से चालू किया गया था अपने पुसौर में, जो कि 21 तारीख, 21/12/2023 से चालू है। हाँ। यह कार्यक्रम जो है 18 जनवरी तक अपने जनपद पुसौर में चलेगा। हाँ। अभी आज का जो कार्यक्रम है, विकसित भारत संकल्प यात्रा, रायगढ़ का जो ग्राम कोड़ातराई में संचालित हुआ, ये जो है 74वां क्रम में था। हाँ। और 18 तारीख को जो है पूरे 88 ग्राम पंचायत में हमारा कार्यक्रम पहुंच जाएगा। ठीक।